कहईबू होके ज्ञान जत ज्ञानी से जुझबूता हरे बुद्धि विवेक में पड़ना कि 10 गो घर बनवा लेबू वही लाख आदमी के खिया देबू तो ओ कच्चा राजा हरिश्चंद्र दानी ना कहईबू अरे हाइट में कतनो लंबा हो जाईबू तो हरे बाबूजी के बाबूजी न बेटी कहईबू घोप घोप सिरवा बा कहता का उम्र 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 बढ़ गया तो ज्ञान बढ़ जाला हम काटत तेरा बात के हम उम्र बढ़ जाला उम्र बढ़ से तब ज्ञान ना बढ़ेला देह बढ़ेला देह बढ़ से ज्ञान ना बढ़ रोरा देह ले ले बनी हां उम्र 60 के बनी रोरा कतनो दिन के होखी बुद्धि लेकिन बुद्धिया धीरे धीरे बढ़ते बढ़ते बढ़ेला वो बढ़ावल जाला तो का करे बुद्धिया बढ़ावल जाला तब बढ़ेला क्लास करे पढ़े खाली दहिया लेला से ना होला काला मारे के बता कलाकारी से मारी देह से मारे को चलो तनी ठीक है बोल बोल होती तू अभी आई तनी हमने के गीत संगीत कर चले के बा जब ये आदमी के जोनी में जन्म लेले बानी ए महाराज जब हमने सभी आदमी के जोनी में जन्म लेले बानी संग तब भगवान के कुछ नाम लेवे के चाहिए कुछ भगवान के भजन करे के चाहिए कैसे कैसे बोल गले कि जिंदगी बेकार बाटे हरि नाम के बिना रौरा आवाज के फेर में पड़ल बानी अति हमरे पाले रौरा पड़ले कहाँ बानी रौरा 5 से गावतनी हम 2 से गावतनी इहे माइका लेकर रौरा गा देतो देखिए निर्मला जी रोवा रोवा मन्ने के एसपी हई हां लेकिन रोवा ना पुरानका हई लेकिन होम गार्ड बानी आई नवका हई एसपी बानी रोवा सैल्यूट मारे पड़े ध्यान ऐसे कहले का हर जिंदगी बेकार बाटे हरि नाम के बिना सब कुछ बेकार बाटे सब कुछ बेकार बाटे कुछ दान के बिना
जपले रह के बाप रे बाप दूध हे पर दूध भगवान और तक पेट पड़ा था ओकरा के तनी कमे से ऑन करी ना तो दे और फैल जाई न तो अगर फैल जाए तो उठे में बैठे में दिक्कत हो जाए ए बिया हां ओ मैं उ महिलाउले बड़ी स्पिरिट हमरा गांव में 40 जना मुअल बलो पी के देख के बचा के ए नमुआ के जपले रह के गड़का के धया जाती भोजना से कर गईले लड़का के धया और का मेरा संत कबीरा बड़ी भाव से अब बड़ी प्यार से कहते हैं कैसे हार जिनके संवर गोइले ओ बेअजी हथवा के कार बाटे हाय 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 हमरा के बड़ी मानी बहुत बड़ी मानी लेकिन अभी ना कह कुछ हथवा बेकार बाटे कुछ दान के बिना हथवा बेकार बाटे कुछ दान के बिना लेकिन एगो ररे में क्वालिटी देखे के मिलला का ररे में वो क्वालिटी बा कतनो जनता भरल रही है ओकरा के एक से दो पारी में हटाइए देवे के बाटे हां कैसे तना हमने के तू लोग सगरो ए तक गावलो लका हो आ तलो साटा हो जाला ए महाराज जब ले हम गावत रहनी हो हम बड़ाई नहीं के करो जब ले हम गावत रहनी हो तब ले एगो लोग ना हट रहलक हो जब ले हम गावत रहनी हो एगो लोग ना हट रहल मोय लोग के हटा देले बा अल्लाह जाने गावत है तो 86 वर्ष का आदमी गावत लाइदारी गावत नहीं गोरा लाइदारी गईनी हो उस शुरुए से रोरा लाई जरिया गावत दोसर लाइदारी नहीं के दूसरो गाई अरे रोमा से बोली लिखवा दिया है हां दूसरो गाई राइटर कि गावना करा के राजा बसलो ऐसे जना गावना करा के बाहर बसलो ऐसे जनमा एकरा के तनी अब दूसरो गाई एक एक गाना हर बार तू हम बजाओ तनी तबे सरवा गाओ तनी और कहे का बका चेंज करी ए महाराज भगवान के वैसा लीला ए जगरात भइल बा ए जगरात भइल बा तो अमेरिका में दिन भइल होई काहे कि सब भगवान के लीला हटे हां जी भा लगल कैसे सब दिन होली के माया कोई धूप कोई छाया सब होली के माया कोई धूप कोई छाया सब दिन होली के माया कोई धूप कोई छाया सब होली के माया कोई धूप कोई छाया और का झूठ बहिरिया खाके हार सबरी पकइल जाया जीवन सफल न जाई हो अभी तक कट कहे का कैसे जीवन सफल न जाई हरिना योगना जीवन सफल न जाई हरिना योगना जीवन सफल न जाई हरिना योगना जीवन सफल न जाई हरिना योगना
सफल न जाए आपके बिना जीवन सफल न जाए